ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह मन की बात कार्यक्रम म 26 नवंबर 2008 के मुंबई आतंकी हमला म वीरगति पाए मनखे मन ल श्रद्धांजलि दीन। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, पीएससी, ह राज्य सेवा परीक्षा 2023 बर प्रारंभिक परीक्षा के तारीख घोषित कर दे हे। प्रारंभिक परीक्षा बर ऑनलाइन आवेदन अवइया 1 दिसंबर ले 30 दिसंबर तक दे जा सकही। अउ आज संविधान दिवस हरय। ए मउका म राष्ट्रपति ह सर्वोच्च न्यायालय म डॉक्टर भीमराव अंबेडकर के प्रतिमा के अनावरण करिन। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 26 नवंबर 2008 के मुंबई आतंकी हमला म वीरगति पाए मनखे मन ल श्रद्धांजलि अर्पित करिन। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म श्री मोदी ह किहिन कि देश ह 26 नवंबर ल कभू नइ बिसरा सकय, काबर कि ओ दिन राष्ट्र म सबले जघन आतंकी हमला होय रिहिस। ओमन किहिन कि देशवासी मन ओ जम्मो वीर मन ल सुरता करथें, जउन मन आतंकी हमला के दौरान अपन सर्वस्व बलिदान दे हें। श्री मोदी ह किहिन कि भारत ह पूरा मजबूती के संग आतंकवाद ल कुचलत हे। प्रधानमंत्री ह किहिन कि 26 नवंबर के दिन ह यहू खातिर महत्तम वाले हे, काबर कि बछर 1949 म इही तिथि के संविधान सभा ह भारत के संविधान ल अंगीकार करे रिहिस अउ फेर ए संविधान ह 26 जनवरी 1950 म पूरा भारत म लागू होइस। एमा अब तक कुल 106 घांव संशोधन करे गे हे। श्री मोदी ह किहिन कि वोकल फॉर लोकल के सफलता ह विकसित भारत अउ समृद्ध भारत के दुआर ल खोलत हे। वोकल फॉर लोकल अभियान ले देश भर के अर्थव्यवस्था मजबूत होवत हे, उहें एहा रोजगार अउ विकास के गारंटी हरय। प्रधानमंत्री ह भरोसा दिखावत किहिन कि देश ह विकसित बने के संकल्प ल पूरा करही अउ जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय अनुसंधान ल प्रोत्साहन दिही। उहें श्री मोदी ह प्रकाश पर्व ले आगू गुरु नानक देव ल सुरता करिन। ओमन किहिन कि गुरु नानक जी के अनमोल संदेश ह भारते म नहीं, भलुक दुनिया भर म आज घलो प्रेरक अउ प्रासंगिक हे। आज संविधान दिवस हरय। संविधान सभा ह बछर 1949 म आजे के दिन 26 नवंबर के संविधान ल औपचारिक रूप ले स्वीकार करे रिहिस, जउन ह 26 जनवरी 1950 ले लागू होइस। केंद्र सरकार ह बछर 2015 म नागरिक मन म संवैधानिक मूल्य ल बढ़ावा दे बर 26 नवंबर ल हर बछर संविधान दिवस के रूप म मनाए के फैसला करे रिहिस। आज संविधान दिवस के मउका म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज सर्वोच्च न्यायालय म डॉक्टर भीमराव अंबेडकर के प्रतिमा के अनावरण करिन। छत्तीसगढ़ म घलो संविधान दिवस के मउका म अब्बड़ अकन कार्यक्रम होवत हे। कोंडागांव मुंगेली जिला कलेक्ट्रेट परिसर म संविधान के प्रस्तावना ल पढ़े गिस। उहें, रईपुर के स्कूल कॉलेज मन म घलो पढ़इया लइका मन संविधान के विशेषता जाने के संगे उद्देशिका ल दोहराइन। ओती राजनांदगांव एसपी ऑफिस समेत पुलिस लाइन अउ थाना चौकी के जवान मन संविधान दिवस के शपथ लीन। इही तरह जांजगीर चांपा जिला के कुटराबोड़ म घलो संविधान दिवस मनाए गिस। ए मउका म मलखंभ खिलाड़ी मन अपन खेल प्रतिभा ल दिखाइन, तहां ए खिलाड़ी अउ लोगन मन ल संविधान दिवस के शपथ देवाए गिस। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, पीएससी, ह राज्य सेवा परीक्षा 2023 के प्रारंभिक परीक्षा के तारीख घोषित कर दे हे। राज्य शासन के कई ठिन विभाग म कुल 242 खाली पद म भर्ती बर 11 फरवरी 2024 के बिहनिया 10 बजे ले मंझनिया 1 बजे तक अउ मंझनिया 3 बजे ले संझा 5 बजे तक दू पाली म प्रारंभिक परीक्षा होही। आयोग डहार ले जारी अधिसूचना मुताबिक प्रारंभिक परीक्षा बर ऑनलाइन आवेदन अवइया 1 दिसंबर ले 30 दिसंबर तक दे जा सकही। राज्य सेवा परीक्षा 2023 बर कोनो भी तरह के मैनुअल या फिर डाक ले पठोए आवेदन पत्र आयोग डहार ले नइ झोंके जाही। उहें, आयोग ह मुख्य परीक्षा के संभावित तारीख 13, 14, 15 अउ 16 जून 2024 तय करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। छत्तीसगढ़ विधानसभा आम चुनाव 2023 के चलत मतगणना यानी काउंटिंग ह अवइया 3 दिसंबर के सबो जिला मुख्यालय मन म कड़ा सुरक्षा व्यवस्था भीतरी होही। एखर बर निर्वाचन आयोग डहार ले सबो तैयारी करे जात हे। दुरूग जिला म भिलाई के जुनवानी स्थित श्री शंकराचार्य इंजीनियरिंग कॉलेज म बनाए गे स्ट्रांग रूम म जिला के छह ठिन विधानसभा क्षेत्र अउ बेमेतरा जिला के साजा अउ बेमेतरा विधानसभा क्षेत्र के कुछेक ईवीएम ला कड़ा सुरक्षा भीतरी राखे गे हे। ओती राजनांदगांव जिला के पुलिस अधीक्षक मोहित गर्ग अउ अतिरिक्त पुलिस अधीक्षक राहुल देव शर्मा ह गंज मंडी स्थित मतगणना जगह के इंस्पेक्शन करीन। स्ट्रांग रूम म ईवीएम अउ वीवीपैट मशीन मन के सुरक्षा केंद्रीय सुरक्षा बल डहार ले करे जात हे। संगे सीसीटीवी कैमरा के माध्यम ले घलोक ईवीएम ऊपर चौबीसों घंटा निगरानी रखे जात हे। प्रदेश म ए बखत किसान मन ले समर्थन मूल्य म धान बिसाए जात हे। अब तक ले 2,85,000 किसान मन ले 11,73,000 मीट्रिक टन ले जादा धान बिसाए जा चुके हे। धान के एवज म किसान मन ल भुगतान करे बर मार्कफेड डहार ले अपेक्स बैंक ल 3,118 करोड़ रुपया के राशि जारी करे गे हे। उहें, राइस मिलर्स डहार ले कस्टम मिलिंग बर धान के उठाव करे जात हे। अब तक ले 3,59,000 मीट्रिक टन ले जादा धान के उठाव बर डीओ जारी करे गे हे अउ करीबन 1,57,000 मीट्रिक टन धान के उठाव हो गे हे। इहां बता दन कि प्रदेश म चालू खरीफ विपणन बछर म समर्थन मूल्य म धान बिसई बीते 1 नवंबर ले चलत हे, जउन ह अवइया 31 जनवरी तक ले जारी रही। राष्ट्रीय कैडेट कोर एनसीसी के 75वां एनसीसी दिवस समारोह आज राजनांदगांव के state high school parade ground म घलो मनाए गिस। ए मौका म माई पहुना राजनांदगांव के पहलइया अतिरिक्त जिला अउ सत्र न्यायाधीश दीपक कुमार गुप्ता ह परेड के निरीक्षण करीन। ए दौरान सबो कैडेट मन ल एनसीसी के शपथ देवाए गिस। सिख मन के पहलइया गुरु अउ सिख पंथ के संस्थापक गुरु नानक देव जी के काली जयंती हरे। ए मौका म छत्तीसगढ़ समेत देश भर म कई ठिन कार्यक्रम होही। उहें, कातिक पुन्नी घलो काली हरय। ए मौका म राजधानी रईपुर समेत प्रदेश के कई ठिन जगह म नंदिया तीर मेला भराही। इहां बता दन कि शरद पूर्णिमा ले कातिक पुन्नी तक मुंदरहा बेरा म एक महीना तक ले नदिया म नहाए के परंपरा निभाए जथे। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह गुरु नानक देव जी के जयंती अउ कातिक पुन्नी के सुग्घर मौका म प्रदेश के रहवइया मन ला बधाई अउ शुभकामना दीन हे। कोरबा जिला के पसान इलाका म एक घांव फेर भुइयां धसके के घटना आगू आए हे। मिले जानकारी मुताबिक, विजय वेस्ट कोयला खदान ले करीबन 1 किलोमीटर दूरिहा बीजाडांड गांव म करीबन 1 एकड़ भुइयां ह 5 ले 6 फीट खाले डहार धंस गे। ए घटना बारे म South Eastern Coal Field Limited, SECL के रानी अटारी खदान मैनेजमेंट के कहना हे कि पर्यावरण विभाग अउ राज्य शासन ले अनुमति ले गे हे, फेर खदान के तीर तखार म 3 किलोमीटर के एरिया म ए तरह के घटना होना सामान्य बात हे। जनपद पंचायत बीजापुर म रक्तदान अउ स्वास्थ्य परीक्षण शिविर राखे गिस। भारतीय रेडक्रॉस सोसाइटी के मार्गदर्शन म होय ए शिविर म लोगन मन करीबन 37 यूनिट रक्तदान करीन। ए मौका म जिला कलेक्टर राजेंद्र कुमार कटारा ह खून देवइया मनखे मन ल प्रशस्ति पत्र देके सम्मानित करीन। कलेक्टर ह बतइन कि जिला म खून के कमी वाले याने एनीमिया पीड़ित माईलोगिन मन के संख्या जादा होय के सेती जिला अस्पताल म खून के व्यवस्था करना पड़थे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह मन की बात कार्यक्रम म 26 नवंबर 2008 के मुंबई आतंकी हमला म वीरगति पाए मनखे मन ल श्रद्धांजलि दीन। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, पीएससी, ह राज्य सेवा परीक्षा 2023 बर प्रारंभिक परीक्षा के तारीख घोषित कर दे हे। प्रारंभिक परीक्षा बर ऑनलाइन आवेदन अवइया 1 दिसंबर ले 30 दिसंबर तक दे जा सकही। अउ आज संविधान दिवस हरय। ए मौका म राष्ट्रपति ह सर्वोच्च न्यायालय म डॉक्टर भीमराव अंबेडकर के प्रतिमा के अनावरण करीन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।